जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर चुलेश मंडावी, आप सब मन के स्वागत हे मोर चुलेश मंडावी ब्लॉग में। तो संगवारी, मैं भी अपन पुराना गाँव हूँ, अउ जैसे कि देखे रहू मोर पिछला एक ठो वीडियो में, मोर दादी के जो है ना, जेकर लगभग 100 साल होने वाला है करके, तो दादी जो खतम हो गया यार, तो ओकर दसगात्र म आए रहेंव। तो बस अभी देख सकते हो, मैं टोपी अंग्रेज पहने हूँ, देखो मैं टकलू हो गया हूँ। ये का का चीज के? तो देखो संगवारी, मैं अभी टकलू हो गया हूँ। तो ये डहन बस गैस वैस में सब लगे है, खाना वाना बनाती हैं गैस सिलेंडर में। वो यूट्यूब में डाली है। ये खाना बनात अभी चावल, हाँ। चल, आवे हरे हमार खैरू भांचा। हम निकल के नहाए बर यहाँ से। ये देख सकते हो, कहाँ है बेटा प्रेम? हाँ, तो हमन निकल गए। बस देखो, अभी तरफ से हमन जात हवन नहाए बर। अब पुराना घर है, लेकिन मस्त लगथे, पता है, यहाँ जो है ना, देखो, यहाँ तो घर कुरिया, घर कुरिया, देख, एती घर कुरिया ही, अउ बाड़ी बखरी सब हवे ना, हरा भरा, त मोला तो ये सब चीज मन अच्छा लगथे। अउ सच में यहाँ मस्त लगथे, पता है, घर कुरिया मन। त देखो यार संगवारी, मैं तो नहा वहा के आ गए, हमन खाना भी खा लेन, ठूठ लेन मस्त। अब का सगा उगा मन आने वाला है, तो ओकरे सेती हमन जो नाश्ता वास्ता बर जाबो अभी छाती। कहाँ जाबो? छाती जाबो, छाती। एला कथे छाती नहीं, ये मेरा एक ठो गाँव है, ठीक है, गाँव हवे तेका, ओ गाँव, वहाँ से हंस मत ना दे। एमन अब्बड़ मजाक उड़ा रहे हैं, देख हंसत। एती ओती एक झन भांची हंसत बाहर। यूट्यूब में आता भैया। तो देखो संगवारी, अभी का है, छाती जाने वाला हमन, गाँव के नाम है, ठीक है, वो थोड़ा सा हल्का सिटी जैसे हावे, तो वहाँ सब मिलते हैं, पास में है, यहाँ से 5 किलोमीटर दूर, तो हमन वहाँ जाबो अभी, फिर नाश्ता लेके आबो। तो चलिए चलते हैं। तो चलो चलथन, ठीक है, ओकर बाद का कला था, मैं दिखाऊंगा, देखो नहीं देखो, खाए बर अपन रुक ना भाई, कंझन कर। संगवारी, आप मन सब खाए बर बिल्कुल आओ, ठीक है, गाड़ा गाड़ा एकदम निमंत्रण है, आमंत्रण है, सट्टी कार्ड, पक्की कार्ड, जो भी है सब। कैसे वहाँ जा, चल काट वहाँ जा, जाबो। तो चलो मिलथन, ठीक है, छोटे से ब्रेक के बाद। संगवारी जो फाइनली अब का बोलते थे, हो गए। हमन नहीं गे हवन उहाँ मिठाई लाए बर, काबर कि हमन हा घर में बनात रहिसे दा। त देखो ये सब्जी उब्जी, भांटा, भांटा खाओ सगा मन लाओ। हाँ। अउ वो डहन गोभी बनात हे, हाँ। रोटी खा रहे हैं। अबे हमर खबरी दीदी रोटी खात हे। अब का का बनात हो? एक झन दीदी ह का का बनात हो? रांधत हे का? वो भजिया डारत हे का? त सगा आथे तेकर मन बर भजिया बनात संगवारी हो। का भजिया हरे? बेसन का भजिया। बेसन के भजिया खात हे। अब्बड़ कन बना। अउ टमाटर के चटनी। हाँ, गोभी आलू। अउ गोभी आलू। त अतना कनक सब संगवारी हो, एमन ह, एकरे मन बर बनत हाबे सगा गा मन बर। ना वो? त हमार मन बर का बने हे वो? इतना ऊपर वीडियो बना डाल दिया। हमार मन बर का बने हे? त संगवारी हो देखो अब। तो संगवारी मन बर मिले। हाँ, अब सगा मन खात मत खा, हमर मन के खाना तय कैसे हो? ओमन ला एक एक ठन देना, मन चार चार ठन खाबो, कैसे भांची? हाँ। ये हमर सेल्फी क्वीन। ले तो एक ठन पोज दे, चल फोटो खींच। ये हमारी सगा मन आ गए एकदम, अभी नाश्ता पानी चलत हावे, मड़हात ये दे, अब अब्बड़ कना खा रहे, तब लोग दूसरे ये कथे, तक एक घन देखो। नहीं, दू दू घाव कथे संगवारी, कत्तक के पूर्ति करो, मैं हमू मन खावत भाई के गरीबा। ओती, ओती गोभी साग, गोभी साग। अब हम गोभी सब्जी अभी तक चुरते चुरे नहीं, अभी ओकरे मन बर बनात फटाफट। कैसे दिखत एकदम मस्त, देखो चिकन बरोबर दिखत हवे। देख मोबाइल में डाल दे। अउ हमर दीदी बनात हवे मिस शत्रुपा सिन्हा। अच्छा, शत्रुपा छेदैया कथे। आई? तू हाँ, संगवारी यार, जीजा राम सिखा दे। चटनी नहीं है, दारू नहीं है। चलो, लेकर अभी चाय लेकर। एमे नहीं दवा है रे। ये देख, भांचा के मूड खराब हो गया, धर के लेके रिस हाबे, बेचारा दो घाव गिस, फेर वापस भेजात गिस, फेर बुलाइसे, फेर वापस धर के। ठीक है तू, ठीक है तू, ठीक है तू, ठीक है तू। अगर आप कोनो भेजवाही नहीं तो भांचा भग दूंगा। चल निकल, चल हट। चल, चल निकलो। अबे लइका मन का बेकर उनके भारी खुश चेहरा में एकदम स्माइल, खुशी। भुजिया खाने की चेहरे में खुशी। हरी, वहाँ देख भूरी। अउ संगवारी, जैसे हमन खाए बैठन, तहन ओकर बाद कोनो कोनो आके देखबे, एकदम बकेल धर लिया हमन ला, फेर खाए बैठ गए जी। अगर ये खात नहीं ना। अरे यार, बंद कर। डाल दे वो पानी ना। आगू में खा दूं फिर। खाना भांचा। चला। संगवारी में मस्ती मजाक करत हूँ, ठीक है। अरे तुमको पता है, अरे तुमको पता है, इके पता, उनको थोड़ी पता है कि। अच्छा, अच्छा, जय जोहार संगवारी। कुछ नहीं बोलो भाषा में। ले लो, बोले। नहीं बोलो, मैं हंसी आथे। ये मन कहीं डिसाइड करवा, त संगवारी हम डिसाइड करे बर आन सबो झन, तो डिसाइड ये करे हन कि कुछ नहीं करे, बाद में बताऊँ, ठीक है, वॉइस ओवर कर दूँ। तो ओकरे सेती तो जात हवे, धनिया, धनिया सब। वरुण, वो तो लेग बनाओ। ठीक है। शादी फिक्स हो। हाँ, तो चलो, अभी अब शादी फिक्स हो गया। अब बताबो हमला जाके कि हमर मन के आइडिया ऐसे ऐसे हावे, ऐसे ऐसे मतलब सोचे हवन, तो ओकर हिसाब से आप मन ला, मतलब हमन ला जो कार्यक्रम आगे बढ़ाबो ऐसे करके, तो चलो जाके बताते रहे। संगवारी हो, सब सगा मन बैठे हो, बाकी सगा मन वहू मन डिसाइड करे बर गे, सब होथे ना, प्लानिंग करथे, सब अपन अपन गोठ बात करथे, ओकर बाद बताथे, त उसने गे हावे सब झन। अउ मैं यहाँ पे बैठे हूँ, कुर्सी में बैठे हूँ, होशियार चंद मन बरोबर देखत हूँ। अब संगवारी जो सब फिक्स हो गए, ठीक है, मन कंप्लीट कर दी, तो पाँव परत हे पड्डली से मन ह। अउ का है अभी, ये चलत हे, गठबंधन चलत हे एकर मन के, अब गठबंधन करात हे अभी, फिर शादी बाद में होही। त सुखराम खान मन का का करत हे? दुल्हा देव की, आदिशक्ति माता की। नारियल ला। हाँ? हाँ। यार, हो गए एकदम, सब चीज़ हो गए, ठीक है। घर देख लाइस, वो पसंद आया, वो मतलब पसंद आ गए। अब डेट वेट सब फिक्स हो गया, आप मन ला बताहूँ, ठीक है, आगे चल के। तो का बोलथे, गठबंधन कराहन, अभी देखो वीडियो में। तो बस अभी ये मन, भाभी मन खाना वाना देथे, आए सगत ये मन ला, ठीक है। Hello guys. पहली, हाँ, पहली वो महतारी में आहे ना, तेकर मन के खाना पीना ओकर जुगाड़ पहली होथे, वो मन ला खवात पहली। और सियान मन, और जेंट्स मन के ना कुछ अलग व्यवस्था है। तो जात हन वो, तो पाँव परे ना। नहीं, कहाँ परे हस रे? पाँव परत हूँ। खुशी रह, खुशी रह। बने का आशीर्वाद दे। खुशी रह, उसने तो खुश तो नहीं रहनो, कैसे आशीर्वाद देते थे? तो पाँव परे हो काका कि नहीं परे हो? परे हो। परे हो ना? अरे। हाँ। तो चलो संगवारी, बस अब मैं निकलत हँव अपन घर बर। अरे पाँव परत हँव भांची, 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 कहाँ पर चली? तो बस चलो निकलत हँव, ठीक है। माँ तैयार हो गए, मैं भी निकलत हँव अब घर के लिए, बाइक लेत हँव पहले। अबे हमर भूरी, चल भूरी, मैं घर जात हँव। हाँ? घर जात हँव। चलो ना, तो मोर पाँव पर जी, मोर पाँव पर ना, मैं घर जात हँव। चलो, ते मत पर, ते मत पर, ते भांचे, ते पर ना जी, खुशी रहा, खुशी रहा। अब मैं तोर पाँव पर। ये देख, देख बे, ये टाकलू, संगवारी देख टाकलू, टुकड़ू, टाकलू बस। तो चलो संगवारी, अब चलथन बस, अब दीदी पाँव पर लेथन। दीदी पाँव परत हँव। वो का पौधा हरे में? ते आबे नहीं कहा गा। अब ते आबे, हाँ, सट्ठी में आबे नहीं हो। संडे के सट्ठी है। रविवार के सट्ठी है, त आना है। जात हूँ इसे, त जात हूँ, दूल्हा जो होने वाले है, दूल्हा डउका नहीं बताऊँ तो कैसे चलही, तो ओला बताना जरूरी है, तो मैं भी बता देता हूँ ओला। जात हूँ घर करके। हाथ पूरा सुक्सी, पूरा सुक्सी, सुक्सी से खाए, धर के लेगना सब। चल फिर पाँव परत हूँ भाई, जात हूँ। हाँ। सही में? तो खाना वाना जी? अब ले। अउ बड़े पापा मन? वो रुकत हे। ते काकर संग जात हस? माँ संग जात हूँ। त अभी रुकही का हो? नहीं, बड़े पापा? हाँ, रुकही हो, वो कल जाही सुबह। नहीं, वहाँ घर जाबे। ओला कथों बड़े पापा ह, कथों आज रुकही हो? हाँ, रुकही हो। बोलत होही तो ओकर भाई मन ह रुके बर रहे तो। तो जान जी, मोर तो वीडियो चलत हे। तो संगवारी, भाई कैसे लगिस त, भौजी कैसे लगिस आप मन? ठीक है, भौजी है। बने। तोर भौजी ठीक है। बढ़िया है नी? एकदम डन हो गए नी, सब फिक्स? हाँ। तो संगवारी सब फिक्स हो गए का, तो भाई भारी खुश हो गए का कि आधा भी आ गया। अरे झन पूछ, काहे कि हमार भौजी एकदम इतना मतलब अच्छा मिले है। तो फोटो कराइस कि नहीं आइस? खूबसूरत भी मस्त और अच्छा भी है जाने। डाल देबे ना। हैं? फोटो में डाल देबे। हाँ, और अच्छा भी हावे। तेकरे से भारी, भारी खुशी। तो चल, अब चलत हूँ, ठीक है? अरे, भारी खुश है। और सीधा एकर सगाई मिलथन संगवारी हो। तो चल जात हन भैया। पूरा शादी तक ले डालबे मामा। हाँ, हाँ। तो बस अब हम निकलत हन, हमार माँ बाहर बड़कना जोरन कपड़ा लत्ता हो गए। तो चलो संगवारी, बस अब निकलत हूँ, ठीक है, काबर के आगे में जो एकदम गली गली हाबे, गाड़ी चलाने में दिक्कत होथे, तो बंद करत हूँ, अब घर निकलहूँ। तो मिलथन एक और नए वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो ला लाइक और चैनल सब्सक्राइब जरूर कर दें। देवता के पापा लेकर तो मैं हाँ माफ़ी चाहत हूँ भगवान, मैं जूता ल पहने हूँ तो जूता ल पहने पहने करत हूँ, भगवान ह माफ तो कर देबे। जय हो प्रभु।